अस्सलाम वालेकुम। आज के लेक्चर में हम प्रिंसिपल आइडियल्स को देखेंगे। इससे रिलेटेड कुछ ये रिजल्ट्स हैं, इनको डिस्कस करेंगे, कुछ एग्जांपल्स को देखेंगे। देन उसके बाद इससे रिलेटेड प्रिंसिपल आइडियल डोमेन होती है, इसको हम डिस्कस करेंगे कि बेसिकली ये क्या है और इसके थ्योरम, रिजल्ट या एग्जांपल्स जो भी इसमें आ रहा है उसको डिस्कस करेंगे। तो चलिए आज का अपना लेक्चर स्टार्ट कर लेते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो देखें, प्रिंसिपल आइडियल को पढ़ने से पहले यहाँ पे आपको आइडिया होना चाहिए कि आइडियल्स क्या होते हैं। तो देखिए, आइडियल को बेसिकली इन डिटेल हमने प्रीवियस लेक्चर में किया हुआ है कि आइडियल जो होते हैं इनफैक्ट ये आपकी एक सब रिंग होती है, एक ऐसी सब रिंग, या इनफैक्ट अगर आप कोई भी ऑर्बिटरी सबसेट ले लें, अगर उस सबसेट के अंदर दो कंडीशन ये सेटिस्फाई हो जाएं तो ऐसे सबसेट को, ऑर्बिटरी सबसेट किसी रिंग के अंदर, उसको हम कहते हैं ये हमारा आइडियल बना रहा है। सबसे पहले तो वो जो मैं सबसेट ऑर्बिटरी ले रही हूँ, अगर मैं उसको आई का नेम दे दूँ तो ये अंडर एडिशन उस रिंग का एक सब ग्रुप होना चाहिए। अच्छा, सेकंड कंडीशन, अगर मैं कोई इसी सबसेट में से एक एलिमेंट में लेती हूँ इसी आई में से, और मैं एक दूसरा एलिमेंट कोई भी ऑर्बिटरी एलिमेंट में आर में से लेती हूँ जो मेरी एक्चुअल रिंग है, फॉर एग्जाम्पल मैं उसको आर का नेम दे दूँ, और अगर मैं इनको प्रोडक्ट करूँ, मतलब इनकी कंपोजिशन अगर मैं फाइंड करूँ आर ए, अगर वो आई के अंदर बिलोंग कर जाती है तो ऐसे ऑर्बिटरी सबसेट को बेसिकली हम कहते हैं ये हमारा आइडियल बना रहे हैं। और इसकी टाइप्स होते हैं लेफ़्ट आइडियल और राइट आइडियल। अगर तो यहाँ पे आपका आर जो है, अगर आप राइट साइड पे ले रहे हैं तो ये आपका राइट आइडियल बन जाता है, और अगर सेम आर ये आप लेफ़्ट साइड से कर रहे हैं तो ये लेफ़्ट आइडियल होता है। और अगर दोनों का आंसर जो है वो सेम आ जाए तो बेसिकली आपका वो आइडियल जो होगा वो लेफ़्ट आइडियल भी होता है और वो राइट आइडियल भी होता है। तो ऐसे आइडियल को हम डबल साइडेड आइडियल या जस्ट सिंपल, उसको हम आइडियल भी कहते हैं। जस्ट सिंपल आइडियल जहाँ पे आ जाए तो उसका मतलब होता है वो आइडियल जो है वो लेफ़्ट आइडियल भी है और वो एट अ टाइम राइट आइडियल भी बना रहे हैं। बट आज हम जस्ट प्रिंसिपल आइडियल्स को देखेंगे कि देखिए, प्रिंसिपल एक स्पेशल किस्म के अगेन आइडियल्स होते हैं जो कि एक सिंगल एलिमेंट से जनरेट हो पाएँ। तो सेम ये बेसिकली जब भी हम सिंगल एलिमेंट से जनरेट करने की बात करते हैं तो हमारे माइंड में फ़ौरन से साइक्लिक ग्रुप का आइडिया आता है। साइक्लिक ग्रुप भी बेसिकली यही होते हैं कि एक ऐसा ग्रुप जिसको हम एक सिंगल एलिमेंट से जनरेट कर पाएँ, वो हमारा साइक्लिक ग्रुप होता है। अब सेम यहाँ पे प्रिंसिपल आइडियल जो होता है ये एक ऐसा आइडियल होता है जो कि जिसको हम, जिस आइडियल को एक सिंगल एलिमेंट से जनरेट कर पाते हैं। तो ये तो होगी आपकी प्रिंसिपल आइडियल की डेफिनेशन। अच्छा, अब देखिए, इसको एग्जांपल किए बगैर आपको समझ नहीं आएगा। जैसे कि यहाँ पे मैं z की बात करूँ तो z सेट ऑफ इंटीजर्स हमें पता है ये एक रिंग बनाती है। अच्छा, अब इस रिंग की कुछ सब रिंग्स हमने पढ़ी थी जो कि हमारे आइडियल्स बना रहे थे। इनफैक्ट हमने देखा था NZ टाइप की जितनी भी इसकी सब रिंग्स बन रही है वो सारी की सारी इसमें आइडियल्स होती हैं। सेम अगर फॉर एग्जाम्पल मैं यहाँ पे 2Z की बात करूँ, इसमें मैं 3Z की बात करूँ, या इनफैक्ट मैं यहाँ पे 8Z की बात करूँ, तो ये सारी की सारी ना सिर्फ हमारी सब रिंग्स होती हैं Z की, बल्कि ये आइडियल्स भी बनाती है। अच्छा, तो अगर मैं 2Z में देखूँ तो एलिमेंट्स इस टाइप के पड़े होंगे कि 2 होगा +- 2, 0 +- 2 +- 4 एंड सो ऑन, ये एलिमेंट्स होते हैं। तो अब देखिए, इस पूरे के पूरे सेट को मैं एक सिंगल एलिमेंट्स 2 से जनरेट कर पाती हूँ, तो ये ऑलरेडी हमारा एक आइडियल भी था, और ये एक ऐसा आइडियल है जिसको हम जस्ट सिंपल 2 से यहाँ पे जनरेट कर पाते हैं, तो मतलब ये हमारा प्रिंसिपल आइडियल बन जाएगा। सेम 3Z जो है ये भी प्रिंसिपल आइडियल है क्योंकि हम इसको एक सिंगल एलिमेंट 3 से जनरेट कर पाते हैं। तो इट मीन्स इन जनरल जो हमारा NZ है, NZ का मतलब यहाँ पे Z के जितने भी आपके पास आइडियल आ रहे हैं वो सारे के सारे प्रिंसिपल आइडियल्स आ रहे हैं। क्यों? क्योंकि वो एक सिंगल एलिमेंट से उसको हम जनरेट कर पाते हैं। ये तो इसकी होगी आपकी एग्जांपल। अच्छा, उसके बाद अगर कुछ आपको यहाँ पे मैं ट्रिक्स बताती हूँ जिससे आप प्रिंसिपल आइडियल का आइडिया यहाँ पे लगा पाएंगे। सबसे पहली बात, कोई भी आप रिंग उठाएं, हमने बात की थी कि उसके अंदर और आइडियल्स हों या ना हों, उसके अंदर 2 आइडियल्स मस्ट होते हैं। एक तो 0 होता है और दूसरा वो रिंग इटसेल्फ होता है। और ना सिर्फ ये दोनों आइडियल्स होते हैं बल्कि ये दोनों के दोनों हमारे स्पेशल किस्म के आइडियल्स होते हैं और ये प्रिंसिपल आइडियल्स होते हैं। ऐसा क्यों होता है? क्योंकि कोई भी आप रिंग उठाएं उसके अंदर अगर यूनिटी मौजूद है। अच्छा, आप देखिए, ये आर की यहाँ पे अगर आर की कंडीशन तब सेटिस्फाई होगी जब उस रिंग के अंदर यूनिटी मौजूद होनी, तो आपको 0 एलिमेंट उसके अंदर प्रिंसिपल आइडियल लाजमी मिलेगा। अगर तो उस रिंग में यूनिटी मौजूद है तो उसके बाद आर इटसेल्फ भी आपका वो आइडियल बन जाता है, प्रिंसिपल आइडियल बन जाता है। क्योंकि 0 जो है इसको हम एक सिंगल एलिमेंट से जनरेट कर पाते हैं जो कि सेट आपका 0 बन जाता है।
اور اگر سیم یہاں پہ اگر اس رنگ کے اندر یونٹی موجود ہے تو اس رنگ کو آپ ہمیشہ پوری کی پوری رنگ کو ایک سنگل ایلیمنٹ 1 سے ہمیشہ آپ جنریٹ کر پائیں گے. تو یہ آپ کا ریزلٹ تب ہولڈ کرے گا جب اس کے اندر یونٹی موجود ہے. اگر اس میں یونٹی نہیں ہے تو اس کے اندر اور کوئی پرنسپل آئیڈیل موجود ہو یا نہ ہو تو اس کے اندر ایک زیرو جو ہے پرنسپل آئیڈیل کے طور پہ لازمی اس میں موجود ہوگا. اور اگر اس میں یونٹی ہے تو یہ دو آئیڈیل جو ہوں گے ہمیشہ اس کے پرنسپل آئیڈیلس بن جائیں گے. اچھا نیکسٹ دیکھیے، نیکسٹ انفیکٹ یہ آپ کی ایگزامپلس آ رہی ہیں. تو اس میں دیکھیے فار ایچ انٹیجر، مطلب کہ جو بھی آپ انٹیجر لیں اس کے اندر جیسے ہم نے ابھی این سی کی بات کی، یہاں پہ جسٹ نوٹیشن کا ڈفرینس ہے کہ ایم سی جو ہوتے ہیں سارے کے سارے آئیڈیلس جو ہوتے ہیں سیٹ آف انٹیجرس کے، وہ ہمیشہ کیا ہوتے ہیں، وہ ہمارے پرنسپل آئیڈیلس ہوتے ہیں. کیوں؟ کیونکہ ان کے ہر آئیڈیل کو ہم ایک سنگل ایلیمنٹ ایم سے جنریٹ کر پاتے ہیں. اچھا اب دیکھیں، اب یہاں پہ ہم پرنسپل آئیڈیلس فائنڈ کر لیتے ہیں کچھ اور. یہاں پہ رنگس کا دیکھیں، ہم نے پڑھا ہوا ہے کیوں، یہاں پہ سیٹ آف ریشنل نمبر، یہ ہمیں پتہ ہے ہماری ایک رنگ ہوتی ہے. سیم اگر میں ریئل نمبرز کی یہاں پہ بات کروں تو یہ بھی رنگ، اس کے آل پاسبل ہم یہاں پہ بتانا چاہ رہے ہیں پرنسپل آئیڈیلس کو. تو سیٹ آف کمپلیکس نمبر بھی ہمیں پتہ ہے یہ ہماری رنگ بناتے ہیں. تو اس کے دیکھیں یہاں پہ، اچھا اس کو کرنے سے پہلے ایک اور ریزلٹ دیکھ لیں. ایک اور ریزلٹ ہوتا ہے کہ کوئی بھی اگر آپ کے پاس فیلڈ آ جاتی ہے، اب فیلڈ بھی بہت اچھے سے ہم نے کیا ہوا ہے. فیلڈ بھی بیسیکلی آپ کا ایک ایسا سیٹ ہوتا ہے جو انڈر ایڈیشن ہمارا ابیلین گروپ ہو جائے، انڈر ملٹیپلیکیشن بھی ابیلین گروپ ہو، اور اس میں ڈسٹریبیوٹیو لا بھی ہولڈ کر جائے تو اس کو بیسیکلی ہم فیلڈ کہتے ہیں. تو آپ نے ہمیشہ یہ یاد رکھنا ہے کہ اگر کوئی آپ کے پاس فیلڈ آ جاتی ہے تو اس کے اندر جسٹ اونلی دو آئیڈیلس ہوں گے. اور وہ کون سے؟ کیونکہ دیکھیں فیلڈ کے اندر ہمارے پاس 1 بھی موجود ہے. فیلڈ میں انڈر ایڈیشن ہمارا ابیلین گروپ ہونے کے ساتھ ساتھ انڈر ملٹیپلیکیشن بھی ابیلین گروپ ہے. تو جب انڈر ملٹیپلیکیشن ابیلین گروپ ہے تو آئیڈینٹی تو مسٹ ہے اس میں ہوگی. تو جب اس میں آئیڈینٹی 1 موجود ہوگی تو مطلب اس میں کوئی اور آئیڈیل پرنسپل ہمیں ملے یا نہ ملے، اس کے اندر ہمیں 0 اور رنگ R جو ہوگا اٹ سیلف، جیسے کہ یہاں پہ Q ہے تو یہ دو آپ کے پاس پرنسپل آئیڈیل لازمی ہوں گے. اگر تو آپ کی وہ رنگ جو ہے، رنگ ہونے کے ساتھ ساتھ وہ فیلڈ بھی بن رہی ہے تو جسٹ اونلی اس کے اندر یہی دو پرنسپل آئیڈیلس ہوں گے. کون سے؟ ایک تو 0 ہو جائے گا ٹریویل آئیڈیل، اور دوسرا وہ رنگ جو ہوگی وہ اٹ سیلف آپ کی ایک پرنسپل آئیڈیل بنا دے گی. تو آپ ذرا غور سے دیکھیں تو سیٹ آف ریشنل نمبر ہو گئے، سیٹ آف ریئل نمبر ہو گئے، یا سیٹ آف کمپلیکس نمبر کو میں لے لوں، یہ تینوں کی تینوں ہماری فیلڈ بناتی ہیں. تو اٹ مینس اس کو آپ کو چیک کرنے کی ضرورت ہی نہیں ہے. اس کے اندر جسٹ اونلی آپ کے پاس دو آئیڈیلس ہی پرنسپل آپ کو ملیں گے. انفیکٹ پرنسپل بھی نہیں، آپ کو جسٹ آئیڈیل ہی اس میں دو ملے گا، اور دونوں کے دونوں پرنسپل آئیڈیلس ہوں گے. ایک تو 0 ہوگا کمپلیکس نمبر کے کیس میں، سی اٹ سیلف آ جائے گا. تو سارے یہ دو اس کے اندر کون سے آ رہے ہیں؟ پرنسپل آئیڈیلس آ رہے ہیں. تو ایز اے تھیرم اس کو میں نے یہاں پہ انکلوڈ بھی کر دیا کہ دیکھیے ایوری فیلڈ ہیز ایگزیکٹلی 2 آئیڈیلس وچ آر پرنسپل. تو جسٹ یہ دو جو بھی آپ فیلڈ اٹھائیں اس کے جسٹ اونلی 2 آئیڈیلس ہوں گے، اور وہ دونوں کے دونوں کیا ہوں گے؟ پرنسپل آئیڈیلس ہوں گے. تو جیسے یہاں پہ ہم نے سیٹ آف انٹیجرس کو دیکھا کہ اس کے اندر آل پاسبل آپ کی جو سب رنگز ہیں وہ ساری کی ساری نہ صرف آئیڈیلس بنا رہی ہیں، نہ صرف سب رنگ بنا رہے ہیں، بلکہ وہ سارے کے سارے آپ کے پرنسپل آئیڈیلس بھی بنا رہے ہیں. سیم سیٹ آف ریشنل نمبر، ریئل نمبر، کمپلیکس نمبر کو دیکھا. اب ہم ذرا آ جاتے ہیں سیٹ آف انٹیجرس انڈر ماڈولر n پہ. تو اب دیکھیے یہ ایڈیشن انڈر ماڈولر n اور ملٹیپلیکیشن انڈر ماڈولر n کو میں اگر دیکھوں تو اس کے اندر اگر آپ یہاں پہ پرنسپل آئیڈیلس کو دیکھنا چاہ رہے ہیں تو اس کے اندر آپ کو ہمیشہ اگر اچھا اب دیکھیں اس کے اندر اگر میں فیلڈ والا کانسیپٹ اپلائی کروں تو ہم نے پڑھا ہوا ہے کہ اگر آپ کا جو یہ n ہے، اگر یہ p پرائم نمبر کوئی آپ کے پاس آ جاتا ہے تو یہ آپ کی کیا بن جاتی ہے؟ آپ کی ایک فیلڈ بن جاتی ہے. تو فیلڈ کے کیس میں ابھی ہم نے دیکھا کہ ہمارے پاس جسٹ اونلی 2 اس کے پرنسپل آئیڈیل ہوتے ہیں. تو اٹ مینس جب بھی آپ کے پاس سیٹ آف انٹیجر انڈر ماڈولر n آ جائے اور n آپ کا پرائم نمبر آ جائے تو یہ ایک فیلڈ بن جائے گی. تو جب یہ فیلڈ بنے گی تو اس کے پاس جسٹ اونلی 2 اس کے پرنسپل آئیڈیلس ہوں گے. کون سے ہوں گے؟ ایک تو 0 اس کے اندر آ جائے گا، اور دوسرا جو ہوگا وہ p اٹ سیلف ہو جائے گا. اب یہاں پہ p پرائم کوئی بھی آپ کے پاس نمبر ہو سکتا ہے، فار ایگزامپل یہاں پہ میں z2 لے لوں، z5 لے لوں. تو اس طرح کی رنگس کے اندر آپ کے پاس جسٹ اونلی 2، انفیکٹ یہ رنگ بھی ہے ساتھ میں یہ فیلڈ بھی بن رہی ہے. تو فیلڈ ہونے کی وجہ سے اس کے پاس جسٹ اونلی 2 اپنے پرنسپل آئیڈیلس ہوں گے. اچھا اب ہم دیکھ لیتے ہیں کہ ہماری یہ پرنسپل آئیڈیل ڈومین کیا ہوتی ہے.
ये बेसिकली आपको प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन भी नज़र आएगा और प्रिंसिपल आइडियल डोमेन भी कुछ लोग इसको कहते हैं, प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन बोलते हैं, आइडियल आपकी ये एक ही बात है। अच्छा तो देखिए प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन बहुत ही सिंपल है, जस्ट सिंपल आपकी एक ऐसी इंटीग्रल डोमेन, अब इंटीग्रल डोमेन भी बहुत अच्छे से हमने किया हुआ है। इंटीग्रल डोमेन जो होती है ये आपकी बेसिकली एक रिंग होती है, ये एक ऐसी रिंग होती है, सबसे पहले तो वो रिंग होनी चाहिए, रिंग प्लस उसके अंदर अगर कम्यूटेटिव लॉ होल्ड कर रहा है, प्लस उसके अंदर नो ज़ीरो डिवाइजर्स, अगर उसके अंदर कोई भी ज़ीरो डिवाइज़र मौजूद नहीं है तो उसको हम कहते हैं ये हमारी इंटीग्रल डोमेन बना रही है। तो एक ऐसी इंटीग्रल डोमेन जिसका हर आइडियल जो भी आप आइडियल लें उसका हर आइडियल उसका प्राइम आइडियल बन जाता है, सॉरी प्रिंसिपल आइडियल अगर बन जाता है तो उसको हम कहते हैं ये हमारी प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन है बेसिकली। जैसे कि हमने यहाँ पे जी को देखा तो जी की सारे के सारे यहाँ पे जो आइडियल्स बन रहे हैं वो सारे के सारे प्रिंसिपल आइडियल्स बन रहे हैं। तो प्रिंसिपल आइडियल होने की वजह से जो जी है हमारा सेट ऑफ इंटीजर्स है हमारे, ये हमारे क्या बना रहे हैं, प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन बना रहे हैं। अच्छा उसके बाद हमने देखा जीपी के अंदर जी यहाँ पे प्राइम नंबर अगर मैं लेती हूँ अंडर मॉडुलो एन की अगर मैं बात करती हूँ तो इसमें भी हमने देखा ये हमारी क्या बना रही है, ये हमारी एक फील्ड बना रही है। तो फील्ड के अंदर हमने देखा जस्ट ओनली दो आइडियल्स होते हैं और दोनों के दोनों प्राइम होते हैं, तो इट मीन्स हमारा जो जीपी हो जाएगा ये भी हमारी क्या बन जाएगी, प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन बन जाएगी। क्लियर होगी बात। अच्छा इस केस के अंदर आप ज़रा नोट करें कि सी में हम सेट ऑफ इंटीजर की जब हमने बात की तो इसके अंदर हमने देखा जो एम जी टाइप्स के इसके सारे के सारे आइडियल्स होते हैं वो सारे के सारे आइडियल्स होते हैं वो प्रिंसिपल आइडियल्स होते हैं। अच्छा प्रिंसिपल आइडियल होने की वजह से अब जो जी हमारी है एक प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन बन गई। बट अगर आप यहाँ पे इस जी से बनने वाले यहाँ पे आप ले लेते हैं पोलिनोमियल्स को जी इंटू एक्स, इसका मतलब है इस जी से बनने वाले सारे पोलिनोमियल्स का सेट आप बना लें तो ये आपकी प्रिंसिपल इंटीग्रल डोमेन कभी भी नहीं बनेगी इन जनरल। इनफैक्ट किसी केस में ये बन जाए बट इन जनरल ये नहीं बनती, तो ये रिज़ल्ट बहुत ही अहम है, इसको आपने हमेशा माइंड में रखना है। क्लियर होगी बात। तो ये था आज का छोटा सा लेक्चर, जस्ट प्रिंसिपल आइडियल्स को हमने देखा यहाँ पे। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर के अंदर हम प्राइम आइडियल्स को देखेंगे, एक सेपरेट लेक्चर होगा। देन उसके बाद मैक्सिमल आइडियल्स को देखेंगे, देन इन तीनों को कंबाइन करके इन तीनों के जो थ्योरम्स हैं उनको एट अ टाइम हम देखेंगे। क्योंकि देखिए यहाँ पे थ्योरम्स को कुछ मैंने इसलिए इंक्लूड नहीं किया क्योंकि थ्योरम्स के अंदर जो प्रिंसिपल आइडियल का थ्योरम था उसमें मैक्सिमल आइडियल आ रहा था, सेम उसमें प्राइम आइडियल आ रहा था, तो उसके बारे में आपको अभी कोई पता नहीं है, उसको हमने नहीं किया। तो जब तीनों डेफिनेशंस को कर लेंगे हम तो उसके बाद हम तीनों डेफिनेशन को करने के बाद तीनों से रिलेटेड जो भी थ्योरम्स आ रहे हैं उस पर एक सेपरेट लेक्चर में दे दूंगी जिसमें प्रिंसिपल आइडियल, मैक्सिमल आइडियल, उसके बाद प्राइम आइडियल, इन तीनों के आपके कंबाइंड जो थ्योरम्स होंगे उनको हम डिस्कस करेंगे। तो चलें फिर आज के लिए इतना ही काफ़ी। ओके अल्लाह हाफिज़।